लाब लाने दा सीजन शुरू होई गेआ, खेतरें च पानी हैनी पुज्जा दा। सरकार दी नाकामी एह् ऐ कि नैह्रें दी सफाई निं होई। माइनर सारियां घाऽ चढ़े दा, अद्धी कोला ज्यादा इंक्रोचमेंट होई दी, जगह जगह दा टुट्टे दी। पानी सड़कें पर फिरा दा, लोकें दे घरें बड़ा दा, खेतरें च नेईं पुज्जा दा। एह् इक वीडियो सानूं नमें शैह्र तों भेजे दा ऐ। एह् मेन नैह्र ऐ नमें शैह्र दी, जेह्ड़ी बार्डर तोड़ी पानी जंदा ऐ। एह् डिटेल दे बिच पूरी क्हानी आपूं सना दे न कि इस नैह्र दी हालत दिक्खी लैओ। एह्दे कन्नै कन्नै जिन्ने बी खाल न, सूए न, उं'दी बी सफाई निं होई दी। पैह्लें नरेगा दे पैसे औंदे हे, ओह्दे कन्नै खाल ते सूए दी सफाई माइनरें दी होई जंदी ही। पर हून हालत एह् ऐ कि नैह्रें च सिल्ट जम्मी दी ऐ गोडा गोडा, घाऽ चढ़े दा ऐ, जगह जगह दा टुट्टी दी ऐ, खालें ते सूएं दी सफाई निं होई दी, अद्धे कोला ज्यादा सुक्के पेदे न। ते टेल एंड तोड़ी पानी कि'यां पुज्जना ते लाब कि'यां लानी? एह् बार्डर दे किसानें दी हालत ऐ। ते वीडियो नमें शैह्र दा, पैह्लें तुस वीडियो दिक्खो ते फिर बाकी गल्ल बाद च करने आं। हैलो दोस्तो, सामनै जेह्ड़ी तुसीं नैह्र दिक्खा दे ओ, एह् नैह्र ऐ आरएसपुरा नमें शैह्र दी। नैह्र दी तुसीं हालत देख सकदे ओ, डिपार्टमेंट ने इस नैह्र दी कोई साफ सफाई निं ऐ करवाई। हून लोकां ने पानी लगाना ऐ, जेह्ड़े किसान न, जमींदार लोक न, उ'नां ने पानी लगाना ऐ ते किस तरह पानी उं'दी जमीनां तगर पुज्जेगा? जेह्ड़ी एह् नैह्र दा पानी ऐ, एह् बार्डर एरिया तगर जंदा ऐ। लोक जेह्ड़े न, इस नैह्र दा पानी लगांदे न। तुसीं नैह्र दी हालत देख सकदे ओ, किन्ना गंद पेआ, किस तरह नैह्र दा पानी अग्गें बार्डर एरिया गांव तगर पहुंचेगा। और दूसरे नंबर जेह्ड़े खाल न, ओह् बी बंद पे न। कुछ पंचैतां दे बिच जेह्ड़ा नरेगा दा कम्म आया ऐ, पैसा आया ऐ, ते कुछ पंचैतां दे बिच नेईं आया ऐ। हर पंचैतां दे बिच जेह्ड़ा कम्म नरेगा दा आना चाहिदा ऐ, जेह्ड़े लोकां गी रोजगार दित्ता जाए, लोक जेह्ड़े न पिंड दे खाल कड्ढन, रोजगार लोकां नूं मिले। नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने अस, एह् ऐ पटियाड़ी पंचायत गुड़ा ब्राह्मणा अखनूर। इत्थै लिफ्ट इरीगेशन लगी दी ऐ खेतरें च पानी पजाने आस्तै, ताकि जेह्ड़े दरेआ दी परली साइड आह्ले लोक न, उं'दे टेल एंड तोड़ी पानी पुज्जै। प्रताप नैह्र दा पानी लिफ्ट कीता जंदा, दरेआ चन्हां दा, ओह् पानी अग्गें तोड़ी जंदा। पर ड्यूटी रोस्टर होने दे नेईं कारण कोई कर्मचारी टैमा दा पुजदा निं ते लिफ्ट इरीगेशन दा दफ्तर रौंह्दा बंद। एह् लोकल जागत न उत्थूं दे जेह्ड़े अज्ज किट्ठे होए दे हे, किसानें दे गै, क्योंकि मैक्सिमम किसान न उद्धर, कि पानी खेतरें च पुज्जा दा निं ऐ ते इरीगेशन लिफ्ट आह्लें दा दफ्तर रौंह्दा बंद पेदा, कुसलै खोलना कुसलै नेईं, ओह् कुसै गी पता निं लगदा। ते हून पनीरियां बी सुक्कने दी कगार पर न, बरखा ब'री जाग ते पानी पुज्जग, नेईं ते पानी हैनी जा दा। एह् उत्थूं दा वीडियो भेजे दा सानूं, एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह् जोरावर सिंह होरें वीडियो भेजेआ कि एह् जगह ऐ लिफ्ट इरीगेशन, जेह्ड़ा पटियाड़ी पंचायत गुड़ा ब्राह्मणा अखनूर च ऐ, और उ'नें अपील कीती दी ऐ कि जेह्ड़े स्थानीय एमएलए न मोहन लाल जी, थोह्ड़ा जेहा तुस बी एक्टिव होवो, इसलै लास्ट च पानी चाहिदा एंड तोड़ी पजाने आस्तै। ते जेह्ड़ा सब डिवीजन अखनूर ऐ इरीगेशन दा, उं'दे पुच्छेआ जा भाई, कम से कम अपने बंदे ते भेजो एड्डी दूर, अगर तुसें लिफ्ट इरीगेशन दा दफ्तर बनाए दा ऐ, टैमा दा पानी खु'ल्लै ते खेतरें तोड़ी पानी पुज्जै। एह् उत्थूं दा वीडियो आए दा, पूरी डिटेल ओह् दस्सा दे न, तुस दिक्खी सकदे। ग्रां दे बंदे न, कोई बी साढ़ा टाइम जेह्ड़ा कवर अप निं होआ दा। इत्थूं लिफ्ट कोला लेइयै घट्ट कोला घट्ट बी जेह्ड़ी एह् 2000 मीटर जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी लैंथ, एह् बी निं साफ होई। जेह्ड़ा लोकें गी पानी ऐ, ओह् बूंद बूंद लेई लोक तरसा करदे न। एल्लै लोकें दा, किसानें दा जेह्ड़ा लैब लाने दा टाइम ऐ, कुसै ने जि'न्नै चार बूह्टे लाई ओड़े दे, ओह् बी सुक्का दे। जेह्ड़े ने कुसै ने कतवान करवाना, कुछ बी करवाना ऐ, ओह् सारा खत्म होई चुका। ते अस बार बार हर साल, मतलब, मैह्कमे दे दफ्तर जाई जाइयै, क्या एक्शन कोल जाइयै, क्या अस एडब्ल्यू कोल जाइयै, क्या जेई कोल जाइयै, ते ओह् महाराज साढ़ी सुनदे हैन, लेकिन ओह्दे पर गौर कुछ नहीं करदे हैन। जेह्ड़ा ताला 11 बज्जी गे न, पर हल्ले डिपार्टमेंट दा कोई मुलाजम नहीं आया। एह् दिक्खो जी, ठीक ऐ, एह् दिक्खो। किन्ने किसान आ जिंदे एह् दिक्खो, ताले लग्गे दे न, एह् ताले लग्गे दे न। 11 बज्जी गे न, जेह्ड़ा कि टाइम अगर एह् पानी 7 बजे कोला लेइयै एल्लै 11 बजे तक लगदा ते मता निं आखदा कि दो त्र'ऊं किसानें दा पानी पूरा होई जाना हा। ते अस मैह्कमे अग्गें इक बारी निं, हजारां बारी इस चीजै दी रिक्वैस्ट करी चुके आं, लेकिन जिसलै बी इत्थै कोई कम्म आंदा, एडब्ल्यू, जेई अपनी मन मर्जी करियै ओह् चली जंदे न। जेकर अस थोह्ड़ा जेहा कुतै बोलने आं ते ओह् आखदे जी तुस जा सानूं उल्टा पुल्टा बोलदे ओ। एल्लै 15 दिन, म्हीना खंड जेह्ड़ा साढ़ा टाइम ऐ ओह् खराब करी ओड़दे न। ते किसान अगर अपनी फसल निं लानगे ते रुट्टी कुत्थूं खानगे? हून त्रीया वीडियो ऐ ग्राम मनेआल ब्राह्मणा, मढ़ ब्लाक। एमएलए न सुरेंद्र भगत होर। पैह्लें बी इक बारी मुद्दा तुसें भेजेआ ते ओह् तुसें करी ओड़ेआ हल। एह् हून इक होर आए दा कि एह् रोड दी हालत दिक्खी लैओ। खड्डे गै खड्डे न ते पानी गै पानी ऐ, थोह्ड़ी जेही बरशा आंदी ऐ जिसलै। ते एह् ग्रां दे लोकें तुं'दे कन्नै उम्मीद लाई दी ऐ कि इक बारी परतियै कुतै चक्कर लाओ ते इस रोड दा बी कायाकल्प करो, क्योंकि जिस स्हाबै दा रोड बने दा ऐ, ब्लैक टापिंग ते होई निं, खड्डे पेदे न, निक्की हारी बरखा आंदी ऐ ते पूरे दे पूरे खड्डे पानी कन्नै भरोचे दे न। गड्डियां बी बिच्चा निकला दियां न ते पैदल चलना बी बड़ा मुश्कल होई गेदा। ते लोकल लोकें दी अपील ऐ कि इक बारी इस केह्ड़े रोड आह्ला कम्म जेह्ड़ा ऐ, एह् जल्दी थोह्ड़ा कम्म कराई ओड़न, ताकि लोकें गी थोह्ड़ी स्हूलत लब्भी जा। जय माता दी। साढ़ा ग्रां मनेआल ब्राह्मणा, पोस्ट ऑफिस बटैड़ा, तसील मढ़ ऐ साढ़ी। एह् दिक्खो, एह् रोड साढ़ी कंडीशन, रातीं बरखा पेई ऐ, 1 तरीक 7वां म्हीना। एह् रोड दी कंडीशन दिक्खो, एह् रोड ऐ साढ़ा कोई 1.5-2 किलोमीटर दा, बटैड़े कोला लेइयै ते उद्धर चोईपुर तक रोड ऐ, पूरा इ'यै टुट्टे दा ऐ। एह् दिक्खो, मोटरसैकल बी स्हेई तरीके कन्नै जा दे हैन, कक्ख निं होआ दा इद्धरा दा। सुरिंदर भगत होर आखदे, "में जेह्ड़ा वादा करना होना, में वादा पूरा करना होना।" 2 साल होए वादा कीते, अजें तगर वादा पूरा निं होआ दा। मिगी लग्गा वादा चेता भुल्ली गेदा उ'नेंगी। आखा दे 6 म्हीने बनी जाना रोड, 6 म्हीने अंदर बनी जाना, बनी जाना। 8 म्हीने होई गे, मगर अजें तगर रोड निं बनेआ हाली तगर। एह् नार्मल तुहानू दस्सेआ में हाली, पूरा दस्सना होग ते में पूरा दस्सी तुहानू। जय माता दी। ओह्दे बाद च इक होर वीडियो आए दा, एह् ऐ ग्रां बग्गा बरगा, पंचायत चिल्ला, ब्लाक नगरोटा। ते इत्थै एमएलए न देवयानी राणा होर। इत्थै डाइवर्जन दित्ती दी ऐ खड्ड दे बिच इक रोड दी, ओह् डिपार्टमेंट ने बिना कुसै गी पुच्छे गै तोड़ी ओड़ी। हून आवाजाही दा साधन कोई निं, लोकें उत्थूं गै चलना पैदल ज्यादा, ते जे कुतै बरखा हाड़ आवै ते हालत खराब होई जा। ते पूरी दी पूरी डाइवर्जन जेह्ड़ी ऐ, एह् बने दा हा इत्थै, जित्थूं दा लोक आवाजाही करदे हे, लेकिन एह् डिपार्टमेंट ने तोड़ेआ। ते लोकें गी एह् परेशानी होआ दी ऐ कि बरसाती दे दिनें च इत्थै चलने च दिक्कत बड़ी आनी ऐ, ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जाए। वीडियो ग्रां बरगा, पंचायत चिल्ला, ब्लाक नगरोटा तों आए दा। ओह्दे बाद च इक लक्की होरें वीडियो भेजे दा ऐ बाबा जित्तो दा, बाबा जित्तो मंदर, उत्थै बड़ा रश होंदा, ऐतवारें बी जंदे लोक, इ'यां बी बाबे दे तलाऽ न्हान जंदे न। लेकिन बाबे दे तलाऽ दे कन्नै गै जेह्ड़े बने दे न बाथरूम, उत्थै लोक गिल्ले कपड़े सुट्टियै चली जंदे न। लोकें दी बी गलतियां न, लेकिन जेह्ड़ी कमेटी ऐ, उ'नें ते सफाई करानी चाहिदी ऐ, एडमिनिस्ट्रेशन ने सफाई करानी चाहिदी ऐ। बाबा जित्तो दी जेह्ड़ी जगह ऐ, उत्तर भारत दे बिच इक बड़ा बड्डा मेला इत्थै लगदा, झिड़ी मेला। ते इ'यां बी लोक मंदर बी जंदे ते तलाऽ बी न्हान जंदे न, लेकिन उत्थै बाथरूमें दी सफाई निं ऐ, बुरी हालत होई दी ऐ। एह् वीडियो उत्थूं आए दे न, तुस दिक्खी सकदे ओ। ते इ'नें लोकें अपील कीती दी ऐ कि कम से कम कमेटी ते जां फिर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन थोह्ड़ा ध्यान देऐ ते बाथरूमें दी सफाई बी इत्थूं होई जा। ते बाकी हून आखिरी वीडियो जनाब, अज्ज बाबा अमरनाथ दी यात्रा शुरू होई, जम्मू दा पैह्ला जत्था रवाना होई गेआ। 5000 दे करीब यात्री जेह्ड़े इत्थूं रवाना होए न जम्मू आधार शिविर चा, ते कल इ'नें पुज्जी जाना बालटाल ते फिर दर्शन होने न, पैह्ले दर्शन। और बाबा अमरनाथ दी यात्रा सुरक्षा दे प्रबंध करने न और मती सारी संख्या च शरधालु इत्थै पुज्जे दे न ते पैह्ला जत्था अज्ज जम्मू दा रवाना होई गेआ। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स करेओ। खबर दे कैप्शन च जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेज देओ।